नमः पार्वती पते हर हर महादेव। स्वस्ति न इंद्रो वेदसर्वाः स्वस्ति नः पूर्वः विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु यो शान्तिरन्तरिक्षको शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरो शान्तिः वादपदयः शान्तिर्विश्वे देवाः शान्तिर्ब्रह्म शान्तिः प्रभको शान्तिरेव शान्तिः सामा शान्तिरेधि यतो यतः समीहसे अभयं कुरु षण्णः कुरु प्रजाभ्यो भयन्नः पशुभ्यः सुखशान्तिर्भवतु श्रीमन्महागणाधिपतये नमः। संकल्पः ओम विष्णुः श्रीमन्भगवतो महापुरुषस्य विष्णुरात्रेया प्रवर्तमानस्य अद्य श्री ब्रह्मणोऽन्ये द्वितीयपरार्धे विष्णुपदे श्री श्वेतवाराहकल्पे वैवस्वतमन्वन्तरे अष्टाविंशतितमे युगे कलियुगे कलिप्रथमचरणे जम्बुद्वीपे भूर्लोके भारतवर्षे भरतखण्डे आर्यावर्तेकदेशान्तर्गत अभिमुक्तवाराणसी क्षेत्रे आनन्दवने महाश्मशाने गौरीमुखे भागीरथ्याः पश्चिमे दिग्भागे श्रीकाशी विश्वेश्वर साम्ब सदाशिवसन्निधौ विक्रमशके बौद्धावतारे वर्षेऽस्मिन् त्रिनाम संवत्सरे श्रीसूक्ते दक्षिणायने वर्षऋतौ महामाङ्गल्यप्रथमासोत्तमे मासे पूर्णपवित्रे मासे श्रावणे मासे शुभेः कृष्णे पक्षे प्रतिपदि शुभपुण्यतिथौ सौम्यवास गुरुवासरे गोत्रः सर्वाहं ममात्मना श्रुति स्मृति पुराणो शास्त्रोक्त वेदोक्त शुभपुण्य फल प्राप्त्यर्थं कायिक वाचिक मानसिक सांसर्गिक ज्ञात अज्ञात सकल दोष परिहारार्थं प्रदेशेऽस्मिन् देशेऽस्मिन् च सुख शांति सौमनस्य अभिवृद्ध्यर्थं सर्व यशो विजय लाभार्थं काशी विश्वेश्वरस्य अनुग्रह अहर्निशं प्राप्तये अद्य दिवसे यथा लब्ध उपचारैः विश्वेश्वरस्य पूजनं करिष्ये। तत्कालो निर्विघ्नता सिद्ध्यर्थं गणेशां गयोः ध्यानं स्मरणं च करिष्ये। ओम महागणानां त्वा गणपतिगो हवामहे प्रियाणां त्वा प्रियपतिगो हवामहे निधीनां त्वा निधिपतिगो हवामहे पशो मम आहवना निग्रहपदमा निग्रहपदम् अम्बे अम्बिके बालिके नमः नयति कसना सदसद्वगः सुवर्णिका वीरवासिनीं माङ्गलेशाम्बिकाभ्यां नमः अनन्तानन्दकोटि नमस्कारान् समर्पयामि। नमस्ते रुद्रभञ्जवहुतो तैतवे बाहुभ्यामुदते नमः जाते रुद्रनिवातनोरघोरा पापका तया न तनुभासन्तमया गिरिसन्नाभिजाकसीः नामि भुं गिरिसन्नहते शिवाङ्गिरितता कुरु माहि कोंसेः कुरुघं जगतो शिवेन वचसा त्वा गिरिसाख्यं वदामसि श्रवमि जगदैक्वको सुमना असत अद्यवोचत दिवक्ता प्रथमो दैव्यो विगका अहीक्षध्रुवाञ्जं भयन्द्रवाच जातु धान्यो पराशुभ असौजस्ताम्रो अरुणभुतवरोः सुमङ्गलः जय चैनभो रुद्रा अवितो दिग्विदिताः वैखागुहेन धीमहे असौजो वसपति नीलग्रीवो विलोहितः हरिषण्णुधार्यः चदितो मृडयातिनः नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय अचर्वानो हन्तेभ्यो करन्नमः प्रमुच्य धन्वनसमुभयो यास्यते हदैकवः पराता भगवो वप विजन्धनुः कप्रदिनो विशल्यो बाणवा निगव आहुरशनिखं गतिः जाते त्रिमे ऋषवहते बभूवते धनुः कयास्मा परिभुज परिधे धन्मनो हे निरस्मान् वेणक्तु विश्वतः अतो जहि पुलिस्तः रे अर्णमिरेहितम् अवदत्य धनुष्टकु सहस्राक्षसते कुदे निषिद्य सञ्जानां मुखासिभो नः नमस्तायुधाया तथाय विष्णवे गुवाभ्यामुदते नमो बाहुभ्यां नव धन्मने मानो महन्तमुतमानो अर्वकं मानौ क्षन्तमुतम मानो भवेः पितरं मोतमातरं मानः प्रिया सन्नोर्धरीकः मानसो केतनये मान आयुषि मानो अश्वे कुरीरिकः मानो वीरानुगभाविनो वदीरे हविमन्तः हवामहे। ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्।
सरसाम्ब सदाशिवाय नमः शुद्धोदकस्थानं समर्पयामि ओम शुद्धाबालः सर्वशुद्धाबालो बालस्त आश्विनाः शेताः शेताक्षोरुणस्ते रुद्राय पशुपतये यामः अवलिप्ता रौद्रा नवो रूपाः आर्जन्याः श्रीकाशीविष्णुवेश्वरसाम्ब सदाशिवाय नमः शुद्धोदकस्नानं समर्पयामि त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतं नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीढुके अतो ये अश्वशतवानो हन्तेभ्यो शरन्नमः प्रमुञ्च धन्वनस्वमुभयो यमः जाशते हतैकवः पराद भगवो भव निरलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं च त्रिधायुधं त्रिजनमपापशं बिल्वपत्रं शिवार्पणम् ॐ नमः शिवाय श्रीकाशीविष्णुवेश्वरसाम्ब सदाशिवाय नमः बिल्वपत्राणि समर्पयामि विजयां धनोः विशाल्यो बाणवा उता अनेशन्नस्य च आहुरस्य निखङ्गधिः यादीनि सुगन्धीनि मालतीयादीनि वै प्रभो घृतानि पुष्पाणि गृह्णन्तां परमेश्वर श्रीकाशीविष्णुवेश्वरसाम्ब सदाशिवाय नमः नानापरिमलसौभाग्यद्रव्याणि समर्पयामि अवीरं च गुलालं च शोभाचन्दनमेव च अवीरेणार्चितो देवः प्रीयतां मे सदा शिवः नानापरिमलसौभाग्यद्रव्याणि समर्पयामि नैवेद्यं पुरतः संस्थाप्य रत्नेश्वर्यै नमः ज्वालामालिन्यै नमः सर्वोपचारार्थे गन्धाक्षतगुरुमाणि समर्पयामि दीपज्योतिषे नमः इदको हवेः प्रजानानां मे असुरधवीरको तवगणपुरतये आदानि प्रजादानि पशुधानि लोकाधान्यवयदानि अग्नेः प्रजां बाहुलां करोत्वान्नं पयोरेतो अधमासुधत्त कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्राय सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं कदलीकर्मकं भूतं कर्पूरं च प्रतीपितं आरार्तिकमहं कुरु मे पश्य मे वरदो भव जलेन शीतलीकरणं पुष्पैः देवता अभिवन्दनाम् हस्ताभ्यां ज्योतिवन्दनाम् आरार्तिकग्रहणम् हस्तप्रक्षालनं मन्त्रपुष्पाञ्जलि ओम जलिनेन जज्ञमय दन्तदेवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्ना देहनाकं महिमानसन्नतय प्रपूर्वे साध्याः सन्ति